सत श्री अकाल दोस्तों, मैं तुहाडा अपना डॉक्टर TS बेदी अपने चैनल ते तुहाडे सारिਆਂ ਦਾ बहुत बहुत स्वागत करता हाँ। दोस्तों, अज मैं मौसम के मुताबिक देसी नुस्खा तुहाडे वास्ते लैके आया हाँ, जो खांसी, नज़ला, जुकाम, छिक्कां, साह, दमा, छाती का भारापन आदि रोगों ते काम करेगा। और ये नुस्खा पुरानी तो पुरानी खांसी, नज़ला, जुकाम, छिक्कां, साह के रोगों को बहुत जल्दी ठीक करेगा। दोस्तों, सब तो पहला आपां गल करते हाँ खांसी, नज़ला, जुकाम, साह के रोग हुंदे क्यों हैं, इसका कारण की है। अक्सर ही मरीज साडे कोल आउंदे हन तो वो ये कहते हैं कि डॉक्टर साहब, जदों मैं आलू, चावल, मां की दाल, तलिया होया खाना, स्नैक्स जिहड़े हुंदे हन, परौंठा और ठंडियां वस्तुआं जिवें दही, लस्सी आदि का इस्तेमाल करते हाँ तो सानू खांसी, छिक्कां, जुकाम, साह का रुक जाना आदि रोग हो जाते हैं। तो ये क्यों होंदे हैं दोस्तों, कि आपां जानने की कोशिश की। ये सारियां ही वस्तुआं अपने मेदे विच गईयां हैं, आपां नूं खांसी होण लग पई है। इसका कारण यह है कि साडा पाचन तंत्र कमज़ोर है, साडी जठड़ा अग्नि कमज़ोर है। खाधे होईयां वस्तुआं नूं जठड़ा अग्नि ने पचाया नहीं, वो अध पचिया ही अपने मेदे दे विच पिया रहा है, उत्थे ही गल सड़ रहा है, उत्थे उसका जहरीला मादा बन रहा है, जिसनों आपां एसिड बनना कहते हाँ जां एसिडिटी कहते हाँ। दोस्तों, ये जहरीला मादा गैस के रूप विच अपने उपर नूं आउंदा है, उस दे नाल आपां नूं छाती के रोग भी हो जाते हैं, गले के रोग भी हो जाते हैं, अखां के रोग भी हो जाते हैं, जुकाम भी हो जाता है, तो सिर दर्द भी होने लग पैंदा है। ये सारे रोग जहरीले मादे दे करके होंदे हैं। अगर आप पाचन तंत्र नूं ठीक करांगे तो सारा कुछ ठीक हो जाएगा। अक्सर ही डॉक्टर ब्रोंकोडाइलेटर दे देंदे हैं, जिस दे नाल अपनियां साह नालियां चौड़ियां हो जांदियां हन, खुल जांदियां हन ते आपां नूं खांसी, साह दे रोग ठीक हो जाते हैं। ये केवल फॉर द टाइम बिंग हुंदा है, आफ्टर सम टाइम अगेन अपीयर मोर दैन बिफोर, यानी कि ये दवाइयां वक्ती तौर पर अपने शरीर पर असर करदियां हन। अगर तुसी परमानेंट ठीक होना चाहुंदे हो तो अपने पाचन तंत्र नूं ठीक करो। मेरिया पहलियों भी जिहड़ियां वीडियोज़ आईयां सन उस दे विच मैं पाचन तंत्र के बारे ही गल कीती सी। अक्सर मेरा मुख मुद्दा पाचन तंत्र ते ही होएगा, क्योंकि आपां नूं जिन्ने भी रोग हुंदे हन वो पाचन तंत्र के कारण हुंदे हन जां नर्वस सिस्टम अपना कमज़ोर होने करके हुंदे हन। दोस्तों, अगर आपां इन्हां बीमारियां नूं लैके डॉक्टर कोल जांदे हाँ तो डॉक्टर साहबान आपां नूं एंटासिड कई प्रकार के होंदे हन, जो पेंटोप्राजोल, रेबीप्राजोल, इसोमाप्राजोल, ओमप्राजोल, रेनिटिडाइन, फमैटोडाइन आदि ये आपां नूं दवाई दे नाल दे देंदे हन ताकि अपना खाधा पीता पच जाए और आपां ठीक हो जाइए। पर ये भी कुछ देर वास्ते ही असर करते हैं। दोस्तों, जिहड़ा अज मैं नुस्खा लैके आया हाँ, इस दे विच खांसी दे नाल नाल पाचन तंत्र नूं मजबूत करने वास्ते भी दवाइयां हैं। सो मैं उस नुस्खे के बारे तुहानूं दसदा हाँ, नोट करो। सब तो पहला है कक्कड़ सिंगी। यह है मोटी इलाची, यह है सुहागा जिसनों आपां टंकण भी बोलते हाँ।
ਇਹ ਹੈ ਨਸ਼ਾਦਰ। ਮੈਂ ਨੇੜੇ ਕਰਕੇ ਇਸ ਕਰਕੇ ਕਰ ਰਿਹਾ ਹਾਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਸ ਦੀ ਪਛਾਣ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰ ਲਓ। ਇਹ ਹਨ ਮਗਾਂ, ਇਹ ਹੈ ਕਾਲੀ ਮਿਰਚ, ਇਹ ਹੈ ਮਲੱਠੀ, ਇਹ ਲਸੂੜੀਆਂ, ਔਰ ਇਹ ਹੈ ਨਿੱਕੀ ਇਲਾਚੀ। ਸੁਹਾਗਾ ਫੁੱਲ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਸ ਪ੍ਰਕਾਰ ਦਾ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਇਸ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਫੁੱਲ ਕਰਨਾ ਹੈ ਉਹ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਹੁਣੇ ਹੀ ਦੱਸਦਾ ਹਾਂ। ਦੋਸਤੋ, ਇਹਨਾਂ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਪੰਸਾਰੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਘਰ ਬਣਾ ਸਕਦੇ ਹੋ। ਦੋਸਤੋ, ਸੁਹਾਗੇ ਨੂੰ ਵਰਤਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਫੁੱਲ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ। ਫੁੱਲ ਕਰਨ ਬਾਰੇ ਆਪਣੀਆਂ ਬਜ਼ੁਰਗ ਮਾਤਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਦੀਆਂ ਹਨ ਕਿ ਸੁਹਾਗੇ ਨੂੰ ਫੁੱਲ ਕਿਵੇਂ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ। ਪਰ ਫਿਰ ਵੀ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਦੀ ਜਨਰੇਸ਼ਨ ਨੂੰ ਜਾਣਕਾਰੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇਣ ਵਾਸਤੇ ਮੈਂ ਦੱਸ ਦਿੰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਸੁਹਾਗੇ ਨੂੰ ਫੁੱਲ ਕਿਵੇਂ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ। ਇੱਕ ਤਵਾ ਲਓ ਔਰ ਉਸ ਨੂੰ ਗੈਸ ਤੇ ਰੱਖ ਦਿਓ। ਤਵੇ ਨੂੰ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਗਰਮ ਹੋਣ ਦਿਓ। ਜਦੋਂ ਤਵਾ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਗਰਮ ਹੋ ਜਾਵੇ ਤਾਂ ਉਸ ਦੇ ਉੱਪਰ ਸੁਹਾਗੇ ਦੇ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਪੀਸ ਕਰਕੇ ਰੱਖ ਦਿਓ ਔਰ ਸੁਹਾਗਾ ਕੁਝ ਹੀ ਮਿੰਟਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਫੁੱਲ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਇਸ ਪ੍ਰਕਾਰ ਕੀਤੇ ਹੋਏ ਫੁੱਲ ਸੁਹਾਗੇ ਨੂੰ ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਇਨਗਰੀਡੀਐਂਟਸ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾਉਣਾ ਹੈ। ਦੋਸਤੋ, ਇਹ ਸਾਰੇ ਇਨਗਰੀਡੀਐਂਟਸ ਤੁਹਾਨੂੰ ਪੰਸਾਰੀ ਦੀ ਦੁਕਾਨ ਤੋਂ ਬਹੁਤ ਹੀ ਆਸਾਨੀ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲ ਜਾਣਗੇ। ਇਹ ਆਪਾਂ ਬਰਾਬਰ ਵਜ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈਣੇ ਹਨ ਔਰ ਵੱਧ ਘੱਟ ਨਹੀਂ ਲੈਣਾ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਪੀਸ ਲੈਣਾ ਹੈ, ਫਿਰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਕਸ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ। ਔਰ ਇਸਤੇਮਾਲ ਕਿਵੇਂ ਕਰਨਾ ਹੈ, ਇਸ ਦੀ ਅੱਧਾ ਗ੍ਰਾਮ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 1 ਗ੍ਰਾਮ ਤੱਕ ਮਾਤਰਾ ਹੈ। ਇਸ ਨੂੰ ਆਪਾਂ ਸ਼ਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਕਸ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ। ਸਵੇਰੇ, ਦੁਪਹਿਰੇ, ਰਾਤ ਇਸ ਦਾ ਆਪਾਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨਾ ਹੈ। ਕੇਵਲ 3 ਤੋਂ 5 ਦਿਨ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਛਾਤੀ ਦੇ तमाम ਰੋਗ ਜਿਵੇਂ ਖਾਂਸੀ, ਨਜ਼ਲਾ, ਜ਼ੁਕਾਮ, ਛਿੱਕਾਂ, ਬ੍ਰੌਂਕਾਈਟਸ, ਦਮਾ ਔਰ ਛਾਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜੰਮੀ ਹੋਈ ਬਲਗਮ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਦੋਸਤੋ, ਅਗਰ ਮੇਰੀ ਇਹ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਨੂੰ ਚੰਗੀ ਲੱਗੇ ਤਾਂ ਇਸ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰਨਾ, ਕਮੈਂਟ ਕਰਨਾ ਔਰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨਾ ਔਰ ਨਾਲ ਹੀ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ ਔਰ ਨਾਲ ਬੈਲ ਆਈਕਨ ਦਾ ਬਟਨ ਜ਼ਰੂਰ ਦਬਾਉਣਾ ਤਾਂ ਕਿ ਮੇਰੀਆਂ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਵੀਡੀਓਜ਼ ਦਾ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਡਾਇਰੈਕਟ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲੇ। ਔਰ ਮੈਂ ਉਮੀਦ ਕਰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮੇਰੀ ਇਸ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰੋਗੇ। ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ। ਧੰਨਵਾਦ।